तो एक बार के बात हे, 88,000 ऋषि मुनि महात्मा मन ना सुएल नाम के पर्वत में यज्ञ करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार ऋषि पर्वत सुमेला, संत महात्मा मन के मेला लग गे, राजिम मेला लगथे न। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने महात्मा मन यज्ञ करे बर सुएल नाम के पर्वत में सबो महात्मा मन सकलाए, दुनिया के कल्याण करे बर जग करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार, हे नी? साधु संत मन धर्म ल बचा के राखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भारतवर्ष ऋषि प्रधान देश कथे। अउ बने महात्मा भाई, हाँ, आजकल के दोकहा मन जेल में ओइलत हे, देखत हो नी, कई ठन घटना करत हे, महात्मा नी होय ओमन। सब आके हमर देश ला बदनाम करे बर तुले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ऋषि प्रधान देश हे, हे नी? अउ इहिचे के विद्या ला अर्जन कर करके विदेश के मन हा नाम कमात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज संत के रूप मन में सब विदेशी मन आए आके, हे नी, हमर देश ला बदनाम कर देथे। ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार के बात हे, सुएल नाम के पर्वत में 88,000 ऋषि मुनि महात्मा सब बइठे हे, बड़े जान विशाल बरगद के रुख अउ बर रुख के खाल्हे में यज्ञ करत हे, भगवान ला आहुति प्रदान करत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, हे नी? त दू झन पंडित मन भगवान बर प्रसाद बनात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सादा गइया गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश, खीर, हे नी, भगवान बर खीर बनात, ये मटेरियल तग अमृत के समान खीर ददा, अमृत सम खीर बना, अमृत के समान खीर बनाथे, सादा गइया गोरस, लौंग, इलायची, काजू, किशमिश, बादाम, ये मटेरियल, हे नी, अउ खीर बनाथे ते सुगंध बादर में उड़ात, अउ बादर में उड़ात रहे ना, त देवता मन के लार चुचवा जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान यज्ञ नारायण ला भोग लगे, अब भोग लगे तहन प्रसादी ल हमू मन पावन करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई अच्छा चीज मिलथे तब मुंह पानी आ जाथे नी। हाँ, दूसरा रसगुल्ला खाही त दूसरा के मुंह उलत रथे। ए हे, रहा नहीं जाता। पानी आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तइसने देवता मन के लार चुचवा जात हे, यज्ञ नारायण ल भोग लगही, तहन हमू मन पावन करबो। ये प्रसादी बनाथे भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसादी बनाथे, पंडित देवता मन दू झन बनात रहय ना, वहू मन आहुति डारे ल चल दिन गा। आहुति डारे ल गिन हे, ओतकी जुवार घटना घट गे का। वो बर रुख में रहय विशाल, हे नी? खोर्रा, अउ खोर्रा में रहय एक ठन सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे काला भुजंग एक सांप रहे भैया। 88,000 महात्मा मन यज्ञ करत हे, अउ यज्ञ करत रहय ना तो खीर बनात रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बनइया मन घलो आहुति डारे ल चल दिन। तब खीर बनत हे, तेकर ऊपर में रहय खोर्रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खोर्रा में रहय बड़े जान सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सांप ह जहर में पगला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप के जहर ज्यादा हो जाथे ना, तब पगला जाथे वो। अउ रद्दा रेंगइया मइनसे मन ल चाबे बर कूदत हे, हे नी? कई झन कहत हे, "ओती झन जाहू रे, डोमी सांप ह पीला फोरे हे, चाबे बर कूदत हे।" कइसे? त पीला फोरथे ते चाबथे। अउ मुड़ी ला डोलाव पथरा हो। अउ तुंहरो मन के पीला हे, एको झन ला चाबे हो तुमन? सांप के जहर ज्यादा हो, कइसे? अउ जहर ज्यादा होगे नी त सांप पगला गे, मइनसे घलो पगला जाथे। धन ज्यादा होगे त पागल होगे आदमी, परिवार ज्यादा हो जाथे त पगला जाथे, ताकत ज्यादा हो जाही नी तभो पगला जाथे। भाई मन ज्यादा हे, ते मन पगला हे। हमसे लगना नहीं, 10 झन भाई हन कहा दिया। रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, डेरउठी म दिया बरइया नहीं बाँचिस, ते 10 झन बाँचबे। त बल के अहंकार मत हो, धन के अहंकार मत हो, कइसे? ताकत के अहंकार मत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन दौलत के अहंकार मत हो भाई, वो लक्ष्मी का तोरेच कर नी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सदुपयोग करबे तब वो लक्ष्मी के निवास रही, अउ धन के अहंकार करबे त लक्ष्मी थोरे रही। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? सांप जहर में पागल हो गे हे, अउ पागल होके फन ल पटके गा खांधी में, फोंय, फोंय। अउ फन ल पटके, त जहर ह टप टप टपकत कहाँ? वो खीर बनत ते में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खीर बनत ते में, हाँ, जहर ह टपकत हे। साधु मन यज्ञ करत हे, पंडित मन घलो आहुति देत हे, अउ भगवान ल भोग लगाए बर खीर खीर बनत हे में जहर ह टपकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। एला एक ठन गिरगिट देखत रहा, गिरगिट। अरे यह हाल, यह हाल, एका गिरगिट देखे। गिरगिट देखे। वो गिरगिट ला चिंता होगे, हे भगवान, देख तो, साधु महात्मा मन दुनिया कल्याण करे बर जग करत हे, है नी? अब ये दोकहा सांप हा भगवान बर प्रसाद बनात हे में जहर ला टपका दी। कइसे? अब ये जहर ला भोग लगही त पाप लगही, जहर ला थोरे भोग लगाबे भगवान के, पाप लगही। अब प्रसाद के जम्मो डढ़ियारा खाही नी, एको डढ़ियारा नी बांचे, बिना टिकट के अधरे अधर चल दिही मन। जहर ला खाही ते बांचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। कइसे करां? अउ वो सांप ह खों खों पटकत हे फन ला, जहर ह टप टप टपकत हे। अउ देखते देखत एक घांव फन ह नी परिस गा, बैलेंस बिगड़ गे सांप के, सलसल ले वो खीर में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अउ सांप अउ गिरही खीर में, डबकत खीर में बांचही वो, सलसल ले उसना गे खेड़हा चानी से। त गा रफ रफ ले बइठ गे खीर में, हाँ, ऐंठी मुर्री होगे जलेबी बरोबर। जलेबी के सांचा माचा नहीं, सांप ला मार के भूंज देन, जलेबी असन हो जाथे। ऐंठी मुर्री होगे, अउ तरी में बइठ गे रफ रफ ले। एला देखा तो टेटकी गिरगिट। कइसे? हाँ, रुंधना मन में रथे बखरी में ते टेटका हे, अउ टेटकी जंगल में जाबे तब मिलही, फक ले कल फूलो देथे। क्या चाहिए, लकड़ी चाहिए कहीं? जंगल वंगल में जाबे तब मिलही, एकर फूलथे, अउ टेटका के नी फूले एकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ओला छोटे रथे वो टेटकी वो। उही गिरगिट देखत रहा, कथे हत तोरे दोकहा सांप, जहर ला टपकाए टपकाए तहू टपक गे। भोग लगही त पाप लगही, प्रसाद खाही त एको डढ़ियारा नी बांचे, मर जाही। अब एला मैं जानत हंव, कोन जनी अगले जनम में का पाप करे हंव, ते गिरगिट योनि धरे हंव। अब जान सुन के साधु मन ला नी बचाहूं नी, त कोन जनी भगवान मोला अगले जनम में का जनम दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। कइसे करांव? तब पंडित मन ला कथे, प्रसादी बन गे? कथे, हव महाराज, प्रसाद बन गे। जाव ले आव, भगवान ला भोग लगाबो, यज्ञ समापन करबो। अस्ताचल जात हे सूर्य देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। पंडित मन आइन अउ खीर ल उतारिन गा, अउ उतारिन तब गिरगिट कथे, हे भगवान, एला लेगही अउ भोग लगही, पाप होही, अउ प्रसाद एक खाही, एको साधु नी बांचे, सबो झन मर जाही। कइसे करांव? त इकर प्राण ल बचाए बर इकर देखौटी में कूद देथों। कहाँ? ई खीर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन के हित के सेती वो गिरगिट डबकत खीर में कूद दिस गा। कइसे? सांप असन मर गे, गिरगिट बांचिस गा, फड़फड़ाइस अउ प्राण निकल गे। एला एक ब्राह्मण देख डारिस, कथे, अरे, ये तो अशुद्ध हो गे। कइसे? टेटका गिर गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। टेटका गिर गे खीर में। त एक झन अउ पंडित रहा, ते कथे, एक काम कर ना, ते अउ मैं जानत हन, दूसरा थोरे देखे, त कइसे? एला काड़ी में हेर अउ फेंक दे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। काड़ी में हेर अउ फेंक दे। पंडित कथे, एमे खीर में गिर गे हे। हव, आगू म आव एकरा। इधर आ जाव कथे। जगह। ये दे, दरी डहर बइठ जाव दाई, एती आ जा। सामने में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, तुम्हर भाग संहराए के लइक। पाछू आगू म जगह मिलत हे तुम्हर। हाँ, भगवान, हाँ, कृपा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन मत हो। हाँ, ताली बजा के भजन, सब ला ताली बजाना, मन आनंद हो जाए, है नी? सीताराम, सीताराम, कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम, कहो जी संवरिया। सीताराम, सीताराम, कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम, कहो जी संवरिया। सीताराम, सीताराम, कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम, कहो जी संवरिया। सीताराम। रहा बिन बाजा पेटी, तुमन कइसे मिटका देथो दाई हो, है नी? अब कोन जनी कब के रामायण होत कहि बतात रहिन गाँव मन, हमन नी जानन बाबा कब के होत हे, अइसने होथे रामायण। कइसे? मैं बइठे साथ तुम्हर गांव के प्रशंसा करत हंव, तुमन हमला का करना हे दाई, आ हे ते भजी। त उसने तो गए हो तो कतको रामायण पढ़ बेकार हे फेर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई कम से कम बानी भगवान के नाम ल गाय नइ जाने, त कतको रामायण पढ़, पोथी पढ़ पढ़ जग मुआ, अब पंडित भया न कोय, ढाई अक्षर प्रेम के पढ़े सो पंडित होय। ते राम के नाम ल नइ जाने, ते ती कतको चौपाई जान, बेकार हे ना। बात समझ आत हे? समझ रहे हो? अब तो सब ल ताली बजाना। ये पाछू डहर कोन कोन टूरा मन हावे, ओला दुचरो दा। वो पाछू डहर सब दई ददा एती तोती का करत हे वो? गुठियात हे वो डहर। काकर टूरा हे ते ओला निकालो। सब एती हावे तोती ओती का करत हे वो? निकालो ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो सब ल भजन करना हे जोरदार, मन आनंद हो जाए। तग राधे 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 श्याम से मिला दे। राधे। हाँ, ई धार हटान एती हे, तुम्हर छुट्टी हे वो। तुम काकरो घर वाला के नाम राधे हे का? त कानी भजो दई हो भगवान के नाम। सब ला भजना हे, जोरदार, मन आनंद हो जाए। राधे, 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 श्याम से मिला दे। वो गिरगिट ह गिर गे डबकत खीर में, ओला साधु मन देखिन तब एक ब्राह्मण कथे, "एक काम करना यार, शिव जी में पूजा करत हस ना, सब देवता के नाम से पूजा कर दे, वो सबो देवता के स्वीकार हो जाए।" वो शिव जी के नाम से पूजा करे नहीं, सबो देवता ल प्राप्त हो जाथे। अभी शिव भक्ति बढ़े हे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। तागा, पहिली शंकर जी के मंदिर में एक ठन दिया बरना मुश्किल रहा। सम्मार सम्मार के बार दिस पुजारी ते अब्बड़ हे, अउ अभी इतना दिया बरत हे, वो शंकर जी चरचरा जात। हमर कर WhatsApp करे, "अरे संभाल रे भैया, मैं पानी कांजी वाला हूँ, मैं तो आगी बारत हे," कहे के। तागा, कम पूजा हे गा? कइसे? सम्मार के दिन ते कुकुर मन ल गाम नी पास, वो मंदिरे कर पाबे। चल ना, आज तो पिकनिक हे उहाँ कहे। सब पिसान के दिया जलत हे। कइसे? अउ पिसान के दिया बरही तिहाँ थोरे रही ददा। हर सम्मार के, ओमन ल कुकुर मन ल गाम नी पाते, शंकर जी के मंदिर कर पाबे। कतका जुआने टरती ते जाते हो रे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये दुए साल पहिली कम उपास निकले रिहिस हो? हव, का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, मैं उपास रहते हंव, कथे, त उधार ले नी ले डारबे वो, कथे, नी रे, तोर हाथ से। वो दमांद मन नल्लर होगे, कथे, सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरई चले हे, जे अमरही ते जानही, तुमन ला का हे? कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट हे ददा तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाही, कहाँ जात हस वो? कथे, "धर लइका ला, करू भात खाए जात हंव।" वो लइका ल पटक के रेंग दिही, आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। अब आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। अब बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बहिनी, बड़े बहिनी, छोटे बहिनी ल कहाथे, "रमेसरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना दे।" ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, फेर काकरो जांगर नी चले। लटे पट 1 बजे मुखारी चबा। तिजहारिन मन लटे पट 1 बजे मुखारी चबावत हे ददा। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अब खटिया म सुते सुते, है नी, ओकर भाई कहाथे, "सुकरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भैया।" ते तो उपास मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास। लेकिन कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण जन्म लेत हे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय खतरा रहय उपास तो हवे। कइसे? अब लाइन हो गे नी त अब्बड़ बच गे। पहिली चिमनी अंजोर रहय, अब्बड़ घटना हो। चिमनी अंजोर में तिजहारिन मन रांधे रोटी पीठा रात भर, लालच ह जम जाय कई झन के नी, फक ले फूंक दे चिमनी ल। अब गप ले डार देते सेती। कइसे हो गे रे अंधियार? वा कीरा झपा गे दई, कीरा नी झपाय, दुखही ठेठरी झपात हे। कइसे करबे लालच? हमर गांव के मन तुमन ला नी कहंव दई। इहां देखे कि नहीं हमन का जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो रहय बपरी मन उपास रथ पूरा करत हे। अउ तुम्हरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होथे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। सुंदर, वो गिरगिट ला पत्ता में राख दो अउ खीर ला गंगा में विसर्जन कर दो, जाओ। तब भोग काला लगाबो महाराज? एक काम करो, तुलसी दल ले आओ किस, अउ तुलसी दल ला भगवान ला भोग लगाए लग गे। पाओ पाओ प्रभु जी प्रेम प्रसादी पाओ। भोग लगा दीन, वो गिरगिट मरे रहय तेला पत्ता में राख दे हे, अउ साधु मन गंगा में खीर ला विसर्जन करत रहय गा। अउ जइसे विसर्जन करीन, तब का खीर थोरे हे, ओमे सांप गिरे रहय। अउ सांप ह निकलिस ना, हाँ, मरा सांप। तब साधु मन कथे, "अरे, ये गिरगिट फोकट में प्राण नहीं दे हे भैया, हमर प्राण ला बचाए बर आहुति दे दिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा जाके कथे, "प्रभु, ये सांप, हाँ, ये खीर में सांप गिर गे रिहिस, अब इही कारण होही कि वो गिरगिट हमर प्राण बचाए बर, हाँ, अपन प्राण ला आहुति दे दिस।" हाँ, तब महात्मा कथे, "ये गिरगिट बड़ा धर्मात्मा जीव हे।" तब एक झन अउ रहय पंडित, ते कथे, "महाराज, जब अतक कन धर्मात्मा हे, हित अनहित पशु पक्षी व जाना, हमर तन ला बचाए बर अपन तन के आहुति दे दिस, त अतका पन धार्मिक हे, त अगले जनम में का पाप करिस होही गा? तेमे गिरगिट योनि धरे हे, एला बतातेव।" तब महात्मा कथे, "सुनव, ये अगले जनम में का रिहिस तेला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब महात्मा मन बइठ गे। गुरुजी बताए लगे, ध्यान लगा के सुनव, अगले जनम में गिरगिट हा, अरे प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी। पतिव्रता नारी। प्रथम जनम में ब्राह्मणी रिहिस, ब्राह्मणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पतिव्रता नारी, लेकिन बाम्हन कइसे रिहिस ददा? नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी। नंबर 1 के जुआरी शराबी। नंबर 1 के जुआरी अउ शराबी पर नारी गामी रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाम्हन अउ वेद पुराण नहीं जाने, रात दिन मंद मउहा पी के आय अउ ब्राह्मणी ल गरू गाय सही मारे गा। कइसे? मार के मारे दरर गे ब्राह्मणी। परोसिन मन आके कहय, बहिनी, ते काबर होस ओ अजरहा बाम्हन करा, रात दिन मारथे, एक काम करते ते मइके चल देते बहिनी, एको दिन मार के मारे तोर प्राण निकल जाही। तब कहे लगे बहिनी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति ल छोड़ के नी जांव। तब तो एक झन कथे, तोरे बर कथन ते हमन ला अउ सिखोथस या, हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी त ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन ओकर मार गारी खाए बर थोरे आए, हम ही कमाबो, हम ही ल मारही। कइसे? हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, त सील ल पटक देतेंव थोथना म। भले मारतिस ते मारतिस, अइसे किहिस नी, तब तो कहे लगे, बहिनी, पति देवता ए, उसने नी गोठियाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे, एला समझाबे, हमन ला समझाथे, मरन दे, मार खान दे। चलो यार, किरम चलते चली। कइसे? बाम्हन के त आदत रहय ददा, पी खा के आधा रात ले आय। ये रामगढ़ के देखत हे, अइनी पी खा के आथे, अउ दू दू ठन कुकरी अंडा धरे, फूटे ते रसा सन वो चुचुआत हे। उसने तो हे, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बंगाली चिरा गे हे, धोती चिरा गे हे, अउ नखरा बतात आथे, आदमी ल देखथे त अउ नखरा बताथे। शराबी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका धूर ले बने अही, अब बने बने आदमी दिखही नहीं, तिकर अउ ज्यादा लड़बड़ाथे वो। कइसे? जब ओतका लड़बड़ात ह, त ओ डहर ले कइसे आत ह? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अउ खटखटाय लगे दरवाजा, खोल, मर गई क्या? खोल फाटा, खोलिस दरवाजा गा। पंडितिन कहय, महाराज, बाम्हन घर जनम धरे।